खत्म सेठ साहब यो तो सूर खत्म थियो पर नओ सूर शुरू थियो तो नओ सूर नओ सुर वो वरी केड़ो पाण वारी जेका परी गॾाया न परी गॾाया उन पेर सिधा कोन थव छा मतलब आहे तुंहिंजो साहब बल्लू ब्याजर जो राकेट आ न ऐं जेका पंहिंजी परी आ इन्हनि ॿिन्ही जो पंहिंजो पाण में प्यार थियो अथव अरे ये भी इश्क था गन साईं साहब वारी शइ करे ते मस्त थींदी आ अहिड़ा मिसाल दुनिया में खोड़ आहिनि अरे पोइ ॾिसी त अच परिवार में आहे या वही राकेट जे पोयां सेठ साहब या परी यो राकेट यो आहे छा समझ में मूंखे ॻाल्हि कढे इहो त सम्झा यार अरे बाबा मवाली परी मुंहिंजी कॾहिं जो नालो आहे ऐं राकेट वलू व्याजीअ जे कॾहिं जो नालो आहे क़यामत जा आसार न हाणे गॾा बि इश्क था कनि हाणे छोरा मुंहिंजो इशारो थो करे मां गॾो आहियां न बाबा तूं मुंहिंजो पीउ घोबा तूं तुंहिंजे लाइ मुंहिंजी इज़त आहे दिलि में ॾाढी ॻाल्हि आहे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए इहे पिणे तो लीलामी कोटनि मां लधो छा मथे तो पोड़ियुनि खे पोज़ण दो हिन उमिरि में हीअं ई बंदूक जो फेर शुरू थिए न तोखे रलियूं करियूं घोड़ाड़े मुंहिंजो ॿार वियो अबाड़े मुंहिंजो ॿार वियो अबा मुंहिंजो ॿार वियो जाफ़े मुंहिंजो ॿार वियो घोड़ाड़े मुंहिंजो ॿार वियो अबा वरी कंहिंजी फोन आई अबाड़े असांजो ॿार वियो वरी फोन केरु थो करे हलो ये नंढा यारी न क्यों असांजो ड्रामाई सीन शुरू काथे चोर ओ घोड़ा